कहीं चपल पे नीर चली आईले का रे लाडी लाडी हां करता रे ए साला तने केने घुमा करे रे समझा तनी तू लौका के फेरा में बाड़े हां बिहाना डाले चले के लौका लेबे ना हां तू का करता का मैंने का कॉल चाहत रे काय कर नहीं ना एक काम कर दे और कर दे तो देख ये घरी लॉकडाउन लागल बाटे सब्जी बड़ी महंगा हो गेल बाटे मिलत नहीं खे मन तो करते है हम में से तन ले लेबे के ले ली तो ऐसे ही तू ली आदमी देखबे नहीं हैं सुन ओ किनारा जो आ कोनो है सुनो वो बोली है ठीक सुन धोखा ना होके चाहिए 5 गो तुरप ते तुरक दे हैं चाहे टमाटर मोय लेके जाइब नु तो चटनी तुरा के दे आ सब्जियो तुरक ते एगो अठनी दे ठीक बा जो अब बोली है जल्दी है ठीक बोली क्या है ही नहीं ई साला किराइल बाटे का रे का कैसे ढुक गइली हूं सर ठीक बा देखो तनी देखत रहे नहीं तो ससुर आंख फोड़ देता है और पूरा गई अब वहीं तुरा गइल उजल बड़ा भी 2 गो तुरबे कइनी अंता तोड़ ली हला ये साला घंटा में तो बुहाई लौकत है तोरा ना अरे घंटा हम 2 घंटा से खोजता नहीं साला निमन मिलते नहीं खे कहां ना बा उजे रही है जइए जन के नियो केनियो नहीं किया जानी दीदी है ना कॉलेज और टूट गइल बा लॉकडाउन कहीं कम महीना के बाद खुली आइता ना दिक्कत होता ना कैसे के ना हमारो लिपस्टिक कराइल बाटे आइता ना दिक्कत होता ना कि साग सब्जी के तना दिक्कत सही में कम का उठा माने हर सक मारता का पर हम रोज बोली ना ले आवे ना त कहला ना रे लॉकडाउन हम पर लॉकडाउन कैसन कहाला जी आ सुनत है ना कि बड़ा पुलिस मार हम सब जइले पाप त औरी कड़ी सजा हो गइल बाटे हां का जी ओ खेतवा में बाल का मुंह टूकल बा बाको बैगर लेकिन बाना त यही से मुंह सवा रेंगा थोई हो चोर चोर हां के हो जी नाम नहीं खे पाता चलो जाना कहां जानी चले के का अपन में लॉकडाउन में केको सब्जी मिल गटे केउ देता अपनी घर से सेम त देते नहीं खेतई बैगन टमाटर हमनी के मन आके ओमे ओके अथु भइल ल हो ओकर हे भगवान चोर रोज का चोरी कइल कहतानी न के रोज ई का बकरी ओकरी ठुक जाते चल देखी हां राइट अरे रुक साला तेना है मोबाइल क्या पड़े हो रोके दे क्या हो का लाज भोर के पी ले बनिया दूसरे के खेत में बड़ा मुंह उठौले तुरे के निक लागत बाटे जांगर लागल बाटे एमे क्या हो गई का हो गई आई रहे में बिया डाले के पानी डाले तेरे लाज बा अरे घास गठे आई रहनी हां ऐसे मुंह उठौले चल जाई घर घास देखे करे के हमर गोर चोरा है का हम खस्ती के खा खातिर लाज में खिलावत के घर ओ तो मैंने लाज कौन सी लाज टमाटर बैगन हो अरे ई नहीं के बाप रे खेत की दांत बना खड़ा होके देले रहना अरे लाड़ी लाड़ी लारी आली के कहले हम अब तू ही बता हम खांसी ना गढ़त नहीं हां हम वो झांसा का नजी तूरी के भाई अरे साला तो नहीं अरे हुआ तू बता अरे तो तोरे से कहने कि हम खांसी गढ़त नहीं तूरी के ना झंडा वाला देखेगी सुनी ये त ए बता ना मुंह लागल बा साग सब्जी को के खाई जा का लाग उनके मातन जी ये झूठ बोलता है वो नहीं तो फाड़ा में गिरा दे नीचे जान जी तो जाई तो घर कन जाई तो कोई ता अरे सुनी रे रेखा सुनी अब तो एकदम सही के एकदम बढ़िया माई अरे लइका के जीव में ठगारा लगाओ तटे चल हम पानी में डूब के मर दी के मारती अमेरिका नमक चट चट के लॉकडाउन में बानी जा जाननी जाना तो हमनी लोग तो नमक चाट के सब तो नमक चाट के खा पानी भरल मुश्किल भइल पटाइले बिना खेत ठक ठकाता आई बाहर त अपन चोरा ले फुफुती बेटा कर तो लोग दे झूल देला हम जे कतना चोर भरल हो का जानी
मैंने तहनी ले जाता ने कोर बड़लो तने चोर बड़लो गाड़ी लेक्चर में रात बहिनिया ढेर कर के ऐसे गली गली क्योंकि घर में लात ना डाले ओखल जाए ठीक ना ना क्योंकि खेत में हमारे द्वारा पड़िया वेलू दुआरा बहुत रोड हवे द्वार पर रोड हटे रोडो चलल का रख देब हमनी के तो बोले बनी जे तो रोकत नहीं अरे एक बारी तो हम नहीं का कौन बाजी अपने हमर घर के दिल्ली के हमके चल खेत गए? लागे खड़ा ना होके रहे ना तुरनिया तार तुरले बनी दू दिन खेत लागे हाय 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 का तुरले बनी त लौकत नहीं खा अभी लाज नहीं खिला तो का जी कहां तुरले बनी बताओ ना अभी मुंह लगावत नहीं आई केलवा कल बन जा घास जमल बाफाई खातीन हमर बकरी गोरु ना खासा एक लौका तुरले बनी लौका भाई क्या लौका नहीं एक रहता टमाटर बैगन एक बारो तुरले बनी बरो तार बरो मुंह में लागो देखा मार झोपे झोपे बरो फरल कहीं के बीमारी धइले बाटे ने फरल बतन देखाई हूं हे हाटी हमर सब्जी में से निकाली खेत में लाग मत डाली जन्नी एई बहाने चुरा ले तनी देखावलो कहां तन लोग जो फरल जे मने फरल के हम तूर खात रहनी तनी दू दू गो चार चार गो पांच पांच गो कम तूर खा तन देखाई हूं केने तार फरल बा केने देखावा ना ना इनु तुरबो कइला हन आ एकर में झड़ो फिरल हन आई हो राम कहतनी कोबेले का ए साला तने हम पानी लेके आइल बनी रे छी ए में कान होई ना तो बताई हम पानी लेके आइल बनी झूठ आई हम निकली निकाले आई हे राम अरे लागल घर में कहतनी ना कि का यही में क्या कइल क्या हो का लाज घर के पी ले बनिया दूसरे के खेत में बड़ा मुंह उठाले तुरे के निक लागत बाटे का? जांगर लागल बाटे एमे क्या हो गई का हो गई आज है में बिया डाले के पानी डाले तेरे लाज बा अरे घास गढ़े आई रहनी हां ऐसे मुंह उठाले चल जाई घर घास देखे गले के हमर गोर चोरे का हमें खस के खा खातिर लाज में खिला कोई घर तो मैंने लाज कौन सी लाज टमाटर बैगन होई अरे ई नहीं के बाप राम खेत की डाल बना के खड़ा होके देले रहना अरे लाड़ी लाड़ी के कहले हम तू ही बताओ हम घास ना गढ़त नहीं हां हम वो झांसा का नजी तूरी के भाई अरे साला तो नहीं अरे अरे तो तोरे से कहनी कि हम घास गढ़त नहीं तूरी के ठंडा वाला देखे की सुनी त ऐसे हम ले मुंह लागल बा साग सब्जी को के खाई जा का लगे उनके मातन जी ई झूठ बोलता है वो नहीं तो फाड़ा में गिरा दे नीचे जान जी तो घर कन जाई तो फायदा अरे सुनी रे का सुनी अब तक हम सही के एकदम बढ़िया माइल अरे लइका के जीवन में ठगारे लगाओ तो चल भरे पानी में डूब के मर दी मन कान के मारती अमेरिका नमक चट के लॉकडाउन में बानी जा जाननी जाना तो हमनी लोग तो नमक चाट के सब तो नमक चाट के खा पानी भरल मुश्किल भइल पटाइले बिना खेत ठक ठकाता अरे बाहर त अपन चुरा ले फुफुती बेटा खान से लोग दे झूल देला हम जे कतना चोर भरल हो का जानी अपन दिनो भुला गनी का मैंने तहनी ले जाता ने कोर बड़लो तने चोर बड़लो गाड़ी लेक्चर में रात बहिनिया ढेर कर के ऐसे गली गली क्योंकि घर में लात ना डाले ओखल जाए ठीक ना क्योंकि खेत में हमारे द्वारा पड़िया वेलू दुआरा बहुत रोड हवे द्वार पर रोड हटे रोडो चलल का रख देब हमनी के तो बोले बनी जे तो रोकत नहीं अरे एक बारी तो हम नहीं का कौन बाजी अपने हमर घर के दिल्ली हमके के चल खेत गए? लागे खड़ा ना होके रहे ना तुरनिया तार तुरले बनी दू दिन खेत लागे हाय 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 का तुरले बनी त लौकत नहीं खा अभी लाज नहीं खिला तो का जी कहां तुरले बनी बताओ ना अभी मुंह लगावत नहीं आई केलवा कल बन जा घास जमल बाफाई खातीन हमर बकरी गोरु ना खासा एक लौका तुरले बनी लौका लौका नहीं रहता टमाटर बैगन एक बारो तुरले बनी बरो तार बरो मुंह में लागो देखा मार झोपे झोपे बरो फरल कहीं के बीमारी धइले बाटे ने फरल बतन देखाई हूं हे हाटी हमर सब्जी में से निकाली खेत में लाग मत डाली जन्नी एई बहाने चुरा ले तनी देखावलो कहां तन लोग जो फरल जे मने फरल के हम तूर खात रहनी तनी दू दू गो चार चार गो पांच पांच गो कम तूर खा तन देखाई हूं केने तार फरल बा केने देखावा ना इनु तुरबो कइला हन आ एकर में झड़ो फिरल हन आई हो राम कहतनी कोबेले का ए साला तने हम पानी लेके आइल बनी रे आई खेत ना हम पानी लेके आइल बनी साला तने पानी लेके आइल बनी पोछत रहलन सही फाइल लाग गया घर के पीले अरे हम घास गढ़त नहीं कुछ के फेंकत नहीं घास अरे लागल बा आई हम रे आई उठाता रहा तो के शर्म नहीं खे अरे झूठ बोलता रे तबे हाथ में उठल रहा एकदम ला शरम घर के पिया गल बानी का जाना तन ले तू सब्जी पर सुना गइल लो सब्जी पे है सब्जी तो सब्जी में लाटिंगो कतन एकदम बुझात नहीं कि उती मजे मुंह
हम पानी लेके आइले नहीं झूठ बोला था तो चुप रही हाथ में चिन्हा को निकलना बड़ घर कहीं कि छोटे घर के पानी ए बड़ छोटा ना कह हट निकाले तू भूला गेलू त निकाली खेत में निकाली तार मार दे के एक दिन जिलेबी खियौले रहनी निकाली ना जिलेबी तो मारते ले जाके मंगम निकाली होने निकाली खेता में ला काहे की खेता निकाली मार के नवाई साइड दे तूर लेंका बरो या तनिया सांझी के हो जाई अरे हिंगे पहले निकाला ना खेत में द नहीं कुछ तनियो के ऐसी लगा दे दे देन जी ना त खइला के बाद पची नहीं निकाली ओ तनी से गरीब नहीं निकाली खेत में तो अरे मार झोपे के झोपे लौकी फरल बा कानी केंगने बीमारी धलेला सब ए हे जे लौका तटे लौका तुरली तूर ली एकदम ना गोला गुने का कौड़ी बनाई हम चल रास्ता पकड़ अरे हम लोग चाबर बनवावे के फिर में बनी अजी निकाल हत्या खतो ना कि खेत में अकेला हनी मुंह उठौले चल जा तब एक बेरा खाती का निकाल ना निकाल होने भाई आधे बेरा के कम से कम एक बेरा के दे दलो लगता कि दुकान खुलल बा ए जा देख हई बरो केतना फरल ल बताव मत ये दीदी लागत है ना कि ई मर्दा कोई दिन से परकल ल जी कहत कि चोरी से लॉकडाउन में सब्जी हो जाता है कहत नहीं कि फर नहीं खे काहे धरत आ दू गो बगाना नतिया बानर खा के चल जाता कि का मुझसा आई तो बताव मत लगना रोजे नु परकल बटे हो का जी हैं आई टमाटर लॉकडाउन में मोटर के पानी नहीं खे मिलत खाली पिए भर पानी मिलता कि खेत कैसे पटाई कि फरो आ जौन फरते तो उ लेके चल जाता चल जा अब यही जा दिन भर गोरल जाई दोपहर में ओनी लुका के देख मारब जौन हाड़ी के इनकर चुतर पे के हाड़ी फूट जाई जौन हाड़ी देखी हो नमस्कार प्रणाम हम खुशी गोड़ छुके गोड़ लागतनी आए लॉकडाउन में देखतनी जे कितना साग सब्जी के दिक्कत बाटे आ यही में आके ई चोरी करतनी दुथन लगावला हो बनी जाता तो ऐसन काम मत करी जा। नमस्कार प्रणाम हम राजनंदनी गोड़ छुके गोड़ लागतनी अगर आप सबके वीडियो पसंद होखे लाइक सब्सक्राइब और कमेंट में जरूर लिखब जा कि वीडियो आप सबके कैसा लागल है और वीडियो आप सबके अच्छा लागल होखे तो कमेंट में जरूर बताइब जा कि आगे चल के और वीडियो हमनी के बनाइब जा और सब्जी चोराई जाए कभी लैट्रिन मत करी जा बहुत दुख बा। नमस्कार प्रणाम हम वीरेंद्र विजेता ए वीडियो देखबे कनी जहां से हसावे खाली बनौले बन जा हतनी भर सब्जी पछी ना गइल हलो इलो अरे चल 5 तो गो टमाटर है सब्जी में हगिए 5 गो टमाटर और एगो भांटा हम 2 घंटा से फेरा में पड़ल रहने हम लेकिन वो एगो जोन बाटे लड़िए तो पकड़वा देल है। वीडियो अच्छा लगी तो लाइक करब जा शेयर करब जा कमेंट करब जा और चैनल के सब्सक्राइब करब जा। ये वीडियो के साथ दिन विदाई अगला वीडियो में फिर मिल जाई। जय हिंद जय भारत जय भोजपुरी समाज।